तो संगवारी हो, सबो संगवारी मन ला आज होली हरे, तेकर गाड़ा गाड़ा बधाई। और भैया के चैनल में इसने मया दुलार बनाए रखू, जैसे बनाए रखे हो। भाई हमर घर आज आहे होली के दिन विश करे बर, और पहली बार आप मन ह मोर भाई के चैनल में देखत हो, मोला बहुत अच्छा लगिस। भाई ह मोर से मिले बर आहे। कैसे भाई? हाँ। कौन गाँव हस भाई? जय जोहार संगवारी हो। तो आज है होली, अब होली के रंग में हमन रंगे हवन और अब आज मैं जाने वाला हूँ सोनिया के यहाँ, तो अभी निकलने वाला हूँ और मैं आ गया हूँ अपन घर से हूँ, अभी घर से भी बस्ती तरफ गए रहे हूँ, वहाँ से आ चुके हूँ। तो अभी जाने वाला हूँ मैं सोनिया घर, और सोनिया घर जाता हूँ तो आप लोग मत करो हूँ। और सोनिया पहली बार मैं मिलत हूँ, मोला पहचाने भी नहीं, लेकिन फिर भी जात हूँ, बात करथे कि नहीं देखबो। आज होली के दिन है तो बने रहो वीडियो में। और आप लोग रोड के भी सफर करो, मोर गाँव से कम से कम 15 किलोमीटर दूर हवे अभी। संगवारी हो, बने रहो वीडियो में। तो संगवारी हो, मैं निकल गए हूँ सोनिया घर जाए बर। अभी एक भाई हवे हमर, जो शकल अच्छा नहीं दिखे तो पूरा कलरफुल हो गए वहाँ। और अभी हम निकल गए हवन जाए बर, और अभी जाथन, अभी रोड के भी सफर कराहूँ आप मन ला। और हमर घर से हवे कम से कम 12 से 15 किलोमीटर हवे यहाँ। तो संगवारी हो, मैं हा अभी सोनिया के गांव पहुंचने वाला हूं और गांव पहुंचे के बाद आप ला बता देता हूं, मैं हा ये पहली बार जात हूं सोनिया घर, और सोनिया घर जात हूं, थोड़ा संकोच भी रहिथे मोला जाए में। और जस्ट मैं अभी घर पहुंचने वाला हूं घर, तो फिर संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, मैं पहुंच गया हूँ सोनिया घर, मैं यहाँ पास बैठे हूँ, पहली बार है तो थोड़ा जाए बर भी थोड़ा मोर शर्मिंदा टाइप के लगत है। ये वहाँ आदमी मन भी बैठे हवे ओकर यहाँ, तो बता देता हूँ, ये तरफ देख सकते हो, ये हमार गाड़ी हरे, अभी हरे सोनिया मन के घर के गेट हरे। अभी तो बता देता हूँ सोनिया के घर। तो संगवारी हो, फाइनली मैं हा सोनिया के यहाँ पहुँच गए हूँ, और सोनिया के यहाँ पहुँच गए हूँ तो देखो ये तरफ से आप ला दिखत है गली, जो गली हवे मेन रोड से थोड़ा सा अउ अंदर घुसबे तो गली पड़थे, और ये तरफ से अगर गेट हवे, कहीं अगर भूल जाहू कोई कभी आना होही तो ये तरफ देख सकते हो आप मन हा। तो संगवारी हो, आगे तरफ चलता हूँ, एकर गेट ला दिखाता हूँ आप मन ला। तो ये हरे गेट सोनिया मन के, और ये तरफ से हमन अभी जात हन, और सामने में बहुत झन आज बैठे हवे। ये तरह से एकर गेट पूरा घेरे हवे घर ला, ये तरह से। ये हरे कन घर, और अभी बातचीत करबो भाई मन से। तो संगवारी हो, अभी यहाँ सोनिया बैठे हवे, अभी बातचीत करबो। पहली बार आए हूँ तो मुलाकात बर थोड़ा हिचकिचात रहे हूँ मैं आए बर, तो आप लोग दिखाता हूँ मैं सोनिया कहाँ बैठे हवे। संगवारी हो, सोनिया से हमरा बैठे हवे, ओकर से बातचीत करबो। कि पहली बार आना थोड़ा संकोच टाइप के भी लगत है, काकरो घर जाबे ना सकत है, थोड़ा सा नहीं जान पहचान रहे तो थोड़ा संकोच टाइप के लगथे, इसने टाइप के। तो संगवारी, हमन अभी सोनिया से बातचीत करबो। और आज होली हरे तो कतना होली खेले हवे, ओला भी दिखाहूँ मैं अभी। अभी मैं हा आप मन ला सोनिया से मुलाकात करवात हूँ, तो बहुत देर बाद मैं हा बताहूँ परिचय ला, तो वो हा बातचीत करे बर तैयार भी होए, ऐसे भी अच्छा स्वभाव अच्छा है ओकर अभी। अच्छा संगवारी हो, देख सकथो, ये हरे सोनिया, जो अपन पहचानथो सोशल मीडिया के जरिए। तो आप बताओ, अपन परिचय बताओ। जय जोहार संगवारी हो, मोर नाम सोनिया है, आप मन जानथो, देख भाई पीछे। संगवारी हो, देख सकथो, ये तरफ से बैठे हवे सोनिया हा, इकर घर के सदस्य मन भी हरे बैठे हवे तिमन हा। ये हरे सोनिया। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है भाई के चैनल में। आप मन पहली बार देखत हो मोला, है ना? और पहली बार आप मन हा मोर भाई के चैनल में देखत हो, मोला बहुत अच्छा लगिस। भाई ह मोर से मिले बर आहे। कैसे भाई? हाँ। कौन गाँव हस भाई? मैं आ हूँ परसही ले। परसाही मतलब यही पास में। हाँ, पास में है। हाँ, अच्छा लगिस मोला। भाई ह बहुत झन के इंटरव्यू ले हे और मोर से भी खास कर मिले बर आइस हवे। हाँ। तो बतावा, आप मन कैसे टाइप के होली मनाथो? सबसे पहली एक बात बतावा। हाँ। कि आपके शादी काकर सन होथे ला पहली बतावा। अब मैं नाम तो नहीं ले सकूँ। हाँ। है ना, सब जानथे भाई, मतलब जितना भी यूट्यूब, इंस्टा में बहुत कम ही ऐसे आदमी जे मन नहीं जानत होही, है ना, ते भी जानत हवस। नाम ला ते बता दे, मैं नाम ले नहीं सकूँ। तो ये मैं बता देथों संगवारी हो, ये हवे विनोद भाई के मिसेज बनने वाले हैं और एकर शादी जस्ट अगले महीना हवे और डेट ला मैं आप ला नहीं बतावत हूँ, एला खुद ही मन बताही। हाँ, डेट ला मैं बहुत जल्दी बताहूँ, अभी वीडियो देखे बर मिल जाही बहुत जल्दी। तो एक बात बताओ, आपके घर में कतना सदस्य हवे? मोर घर में ना यही चार झन हे, मोर कले पांच झन। ये मोर मम्मी, ये है। ये मोर मम्मी, माँ देख तो, ये मोर मम्मी। अरे अभी सब ना होली खेले ना त शकल ना सबके खराब हो गए। अब ये मोर दीदी, अरे ये भी होली खेले हे एकदम अभी। अब हमारे घर के छोटे बाबू, आप मन देखते हो वीडियो में ला। और वो दे नोनी एक झन ओढ़ाने। ये दे हमारे घर के नोनी, ये सबसे अच्छा ब्लॉगिंग करते हैं वो दे, है ना। और वो दे मुन्ना भाई, मतलब खिलेंद्र वर्मा करके ना यूट्यूब में ओकर चैनल हेवे, है ना, आप देखे हो। वो मतलब वो भाई ह पड़ोसी हरे, अउ एकर भाई मोर साथ पढ़े, तो अच्छा फ्रेंड भी हरे। अउ ये दे विक्की भाई। जय जोहार संगवारी हो। हाँ, एमन सब मन मोर भाई हरे, गाँव के हरे, तो सगे भाई जैसे ही हरे भाई, सब मन मिले बर आत रथे मोर से, बहुत अच्छा लगथे। मोर कोई भाई नहीं हवन, बहिनी बहिनी हवन, तो यही मन भाई हरे, सब मन दीदी बोल। वो सोशल मीडिया के जरिए में भी बहुत ज़्यादा फेमस हवे और विनोद भाई के मिसेज बनने वाला है, ओकर मम्मी हरे और अभी का शादी जस्ट होने वाला है और शादी के डेट ला एमन खुद अपन चैनल के थ्रू आप मन बताही। और एक चीज हमर होली के आज त्योहार है, तेकर से हमन मुलाकात करे बर भी आए रहेन और एमन होली बहुत जम के खेलथे एमन, हाँ, लेकिन हमर आए के पहली नहा धो के तैयार हो गए हैं। नहीं खेले भैया। कि यार होली मत लगाए बोल के। होली नहीं भाई, मैं उतना नहीं खेले हूँ, काबर कि मैं बाहर रहत हूँ ना, तो थोड़ा आदत है ना, ऐसे बन गई कि होली मतलब खेले होले नहीं उतना। हाँ। तो अभी नहीं खेले हैं साल तो उतना, लेकिन अच्छा लगिस हे कि शादी से पहली ना लास्ट होली है समझ ले। शादी से पहले। एक्साइटेड भी है ससुराल जाए बर। नहीं, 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 ये बरुआ लगी भैया, ये बरुआ शादी वाला। ते मत बोल ना रे मेरे भाई, ते ठीक है। है ना? तो मतलब समझ सकते हो लड़की मन में है ना, शादी से पहले एक होली ऐसे वाला, तो अच्छा लगे। मैं ओकरे वजह से ना काम ला छोड़ के आहूँ होली से पहले ही, कि थोड़ा दिन ना घर में टाइम स्पेंड कर लूँ ऐसे करके। तो अच्छा लगे, बहुत खुशी होइस हे कि होली मनाहूँ अपन घर में। ना, एक बार 3 साल से अपन घर में होली नहीं मनाए रहे मैं अपन काम की वजह से। तो संगवारी हो सुन सकते हो, घर से बहरी रह कितना मेहनत करत रहिस हे, और 3 साल से होली नहीं मनाए हे। तो बात ला समझ सकते हो अपन, चौथा साल की होली। होली मनाहूँ, लेकिन अपन परिवार साथ नहीं मनाहूँ ऐसे। जिहाँ मैं रहत हूँ, बहुत झन मन जानथे मैं का काम करत हूँ, तो वहाँ होली मनाते हूँ, अपन घर में नहीं मनाते हूँ। गाँव के माहौल ना बहुत मिस करूँ। आप मन समझ सकते हो ना कि गाँव के माहौल और शहर के माहौल में बहुत फर्क रहिथे, तो वैसे कुछ रही सबे। तो ये आपके बेटी हरे, का शरारती करथे घर में, बताते हैं। शरारती नहीं करे। हाँ? पता? तो संगवारी हो, ये हा अभी मतलब होली मनाए हे, होली के भी रंग गुलाल लगात हे ना? नहीं, नहीं भाई। तो संगवारी हो, हम सोनिया से बातचीत कर चुके हैं ना, ये गुड़िया हरे, जो आप मन वीडियो में अगर देखत हो, देख लो। गुड़िया, का कहना चाहू हमरे वीडियो में, बताओ तो। ये भैया के वीडियो में बने रहो। ये हरे आपके सोनिया के बहन बेटी, मतलब एकर मौसी बोलथे ना सोनिया ला? हाँ। तो संगवारी हो, हमन सोनिया घर आए रहेन, बहुत अच्छा लगिस हे। सोनिया बात करिस हे, बड़े सम्मान के साथ बैठाइस हे, खवाइस हे, पियाइस हे। और हमन अभी जाबो ये हरे सोनिया घर, कभी एक आध दिन अउ मुलाकात होही हमन मन से ओकर से, है ना? तो संगवारी हो, वीडियो में बने रहो और वीडियो में मैं हा अभी आप मन ला कुछ दिखाने वाला हूँ। तो संगवारी हो, सबो संगवारी मन ला आज होली हरे, तेकर गाड़ा गाड़ा बधाई। और भैया के चैनल में इसने मया दुलार बनाए रखू, जैसे बनाए रखे हो। और मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हमन मिल गए हैं ना, मिल के बाद हमन निकलने वाला हन घर, और घर बर देख सकत हो ये हर गुड़िया, हमन इतने सब से घर से निकलत हन। और संगवारी यहीं पास करथन हमन वीडियो ला अंत, और निकलथन अभी घर बर। हमर भैया अभी गाड़ी वाले तैयार हो चुके हैं, निकाले थे हमर गाड़ी ला। संगवारी हो, जब तक के लिए बाय बाय, टाटा। नेक्स्ट वीडियो देखते रहो और सपोर्ट करते रहो।